जेके बलोच न्यूज़ में ख़बरुनि ऐं अपडेट जो सिलसिलो जारी आहे। उस्मान शाहिड़ी जे वेझो ॻोठु मुनो ख़ान लुंड में बरसाती पाणीअ मंझां लाश खणी वञण वारो वीडियो सोशल मीडिया ते वायरल थी वियो आहे। वीडियो में वाज़े ॾिसी सघिजे थो त ॻोठाणा लाश खे बरसाती पाणीअ मां खणी वञी रहिया आहिनि। वाज़े रहे त मुसलसल चौमासी जे बरसातुनि सबबि सवें ॻोठनि में हिन वक़्त बि बरसाती पाणी बीठल आहे। इंतज़ामिया मुकमल तौर ते पाणी नेकाल करण में नाकाम थी चुकी आहे। ॿोॾि मुतासिरनि जो चवणु आहे इंतज़ामिया ॻोठनि में हिन महिल ताईं नाहे पहुती। पाणी बीहण करे घर किरण जो सिलसिलो हलंदड़ आहे। यूसी टंडो सूमरो ऐं यूसी डोसोड़ी जे ॻोठ लौंग बालादी शहदाद बलोच मेवो वन्यो ईसा बलोच समेत केतिरे ई ॻोठनि में हिन वक़्त बि बरसाती पाणी बीठल हुजण करे रवासी सख़्त परेशानियुनि खे मुंहुं ॾेई रहिया आहिनि। हिकु भेरो ॿीहर ॿुधाईंदा हलूं। मोहम्मद रहीम ख़ासकेली जी रिपोर्ट मुताबिक़ उस्मान शाहिड़ी जे वेझो ॻोठु मुनो ख़ान लुंड में बरसाती पाणीअ मंझां लाश खणी वञण वारो वीडियो वायरल थी वियो आहे। वीडियो में वाज़े ॾिसी सघिजे थो त ॻोठाणा लाश खे बरसाती पाणीअ मां खणी वञी रहिया आहिनि।